स्कूल में भी पढ़ाई के अलावा कुछ ना सिखावल गईल। घर वाला भी पढ़ाई पर ही जोर देहलस लो। कहस लो कि खेल कूद यारी दोस्ती ई कबो काम ना आई। आदमी कितना कुछ छोड़ देलस नु घर वाला के कहला पर एक चीज के पीछे भागला से सब कुछ मिल जाला का हो। दोस्ती भी जरूरी बा, खेलल भी जरूरी बा, पर केहू सब चीज एक साथ मैनेज करे कहा ना सिखावे। बचपन में बैलेंस डाइट के ऊपर तो एगो चैप्टर पढ़ा दिलस लो, लेकिन बैलेंस लाइफ के बारे में केहू कुछ बतेबे ना कैलस। बस कह दिलस लो कि रेस चलता भाग, जिंदगी ऐसे ही कटता, पर जिए के तो केहू सिखेबे ना कैलस। जीतला के बाद कितना बड़ा पार्टी करे के बा, एकर प्लान सब केहू साथे बनावेला, लेकिन जीते वाला तो केहू एके होला। बाकी जे हार जाला उनकरा केहू काहे ना समझावेला कि हार जीत तो चलत रहेला। कहेला लो कि तारा लोग की उम्र में प्यार व्यार के बात कइल अच्छा ना होला। टेंशन होई तो पढ़ाइए के टेंशन होई, और ही कोनो टेंशन तो होइए नहीं के सकत। लेकिन दुख तब होला जब खुद के पेरेंट्स ऐसन बात करेला। यार पढ़ाई के अलावा भी टेंशन होला, लेकिन बच्चा समझ के केहू काहे ना ध्यान देला हो।